शनिवार की खुशनुमा सुबह 9 बजे माइक और मैं मिसेज मार्टिन के साथ काम कर रहे थे। शनिवार की शनिवार খুশনুমা সুহা মানে মনোরম সকালে 9 बजे 9টার সময় মাইক और मैं মাইক আর আমি মিসেস মার্টিনের সাথে काम कर रहे थे কাজ করছিলাম। वे एक दयालु और धैर्यवान महिला थी। वे एक তিনি এক দয়ালু আর ধৈর্যবান মহিলা থি। ধৈর্যবানের অর্থ কি? ধৈর্যশীল মহিলা ছিল। वे हमेशा कहा करती थी कि माइक और मुझे देखकर उन्हें अपने दोनों बच्चों की याद आ जाती है। वे তিনি हमेशा মানে সব সময় कहा करती थी মানে বলতো कि माइक और मुझे माइक और আমাকে देखकर देखे उन्हें তার अपने दोनों बच्चों की अपने दोनों নিজের দুই बच्चों की বাচ্চাদের याद आ जाती है মনে চলে আসতো বা মনে আসতো। ইয়াদের অর্থ কি? মনে আসা, মনে করা। जो যারা अब এখন बड़े हो गए थे বড় হয়ে গিয়েছিল তথা এবং दूर चले गए थे दूर चले মানে দূরে চলে गए थे মানে গিয়েছিল। हालांकि वे दयालु थी परंतु वे कड़ी मेहनत में विश्वास करती थी। हालांकि যদিও वे दयालु थी তিনি দয়ালু ছিল, তাহলে যদিও তিনি দয়ালু ছিল, परंतु কিন্তু वे कड़ी मेहनत में वे তিনি कड़ी मेहनत में মানে কঠিন পরিশ্রমে विश्वास करती थी মানে বিশ্বাস করত। और আর इसीलिए वे हमें हमेशा काम में जुटाए रखती थी। और আর इसीलिए এই জন্য वे তিনি हमेशा আমাদের হামেশা সব সময় কাম মে কাজে জুটায় মানে লাগিয়ে রাখতে থি রাখতো মানে কাজে লাগিয়ে রাখতো। বে বহুত করক ম্যানেজার থি। বে তিনি বহুত অনেক বেশি করক মানে কঠিন मैनेजर थे माने मैनेजर छिलो। हम 3 घंटे तक डिब्बाबंद सामानों को शेल्फ पर से उतारते थे। हम আমরা 3 घंटे तक 3 घंटा পর্যন্ত ডিব্বাবন্ধ সামানো কি মানে মুখ আটকানো, ডিব্বাবন্ধ মানে কোনো কোটোর মুখ আটকানো, সামানো কো সামানকে জিনিসকে সেলফ पर से মানে সেলফের থেকে उतारते थे नामाता, उनकी धूल साफ करते थे और फिर उन्हें करीने से जमाते थे। उनकी धूल तार धूलो साफ करते थे माने পরিষ্কার করতাম। और আর फिर उन्हें তারপর তাদের মানে সেইগুলোকে করিনে সে সুন্দরভাবে জমাতে থে মানে জমাতাম বা স্তূপাকৃতি করতাম। ये बड़ी मेहनत का काम था। ये बड़ी এটা অনেক বেশি মেহনত কা মানে পরিশ্রমের কাম থা কাজ ছিল। और আর বরিয়ত ভরা ভি মানে বিরক্তিকর ভরা বিরক্তিকর পরিপূর্ণ বিরক্তিকর পরিপূর্ণ। माइक के डैडी को मैं अपना आमिर डैडी कहता हूँ। माइक के डैडी को बाबा के मैं अपना আমি আমার आमिर डैडी कहता हूँ परलोक बाबा बोली। उनके पास इस तरह के 9 सुपरटस थे। उनके पास इस तरह के 9 सुपरटस थे। उनके पास তার কাছে इस तरह के এই ধরনের 9 सुपरटस মানে 9 सुपर स्टोर थे ছিল। जहाँ पैकिंग के लिए बहुत सी जगह थी। जहाँ যেখানে पैकिंग के लिए पैकिंग এর জন্য बहुत सी অনেক বেশি जगह थी মানে জায়গা ছিল। ঠিক আছে।